RK music presents. बहुत बढ़िया प्रोग्राम चल रहा था, वो तोड़ नहीं सुणन आई, वो कानर वानर की तरह लड़ तो रहे थे, वो तोड़ नहीं आई, काम तो वो हो रहा था। अरे शर्मा जाओ, क्यों टाइम ने भी खराब करा रहे त्योहार के दिन। के थूकेंगे तमने लोग बाग, हैं? अरे लड़ना तो झोटे की तरह लड़ लो, जिस तरह यो काला झोटा। एक बात मैं क्या बता, वो लग री थी समाधि उसकी, हर के ध्यान में। लग री थी समाधि उसके, हर के ध्यान में, रोड़े की आवाज गई बाबा के कान में। लग री थी समाधि उसकी, हर के ध्यान में, रोड़े की आवाज गई बाबा के कान में। लग री थी समाधि उसकी, हर के ध्यान में। फिर रात अंधेरी नहीं हाथ में हाथ दिखाई दे। रात अंधेरी नहीं हाथ में हाथ दिखाई दे। बड़ा उत्पात दिखाई दे, रईस के साथ दिखाई दे, रईस के साथ दिखाई दे। आज नहीं बात दिखाई दे, मन्ने कोई बालक उम्र नादान में। लग री थी समाधि उसकी, हर के ध्यान में, रोड़े की आवाज गई बाबा के कान में। आ जा भाई। Hello, hello. Hello. देखिए भाई, अक्कड़ रंग सुना दिया। बोला, सारा रोला पतली कमर का, सारा इस गधा का रोला है। कोशिश करेंगे भाई भरने की। अरे के का था काला झोटा। हाँ, अरे तू बुरा झोटा है। मैं ऐसे नहीं, एक ने निशा होता कंट्री में रह गुआंडा में, उसका मत उसमें छोड़ दिए, एक उसमें। कुर्ते पीछे पर तो डाकिए के खोस रहा डाकी। आसाना जिंदगी है, कुछ नहीं ले जाना, ढाई दिन का मेल है। कोशिश करते हैं भरने की, पढ़ाई करते जाते हैं और वो हंसनी पकड़ ली। न्यू बोली, "ए महाराज, म्हारी तो हंसनी पकड़ ली।" अक बोल्या, "अक हाँ।" न्यू बोल्या, "भाई देखो, ऐसा है, मैं वचन का पक्का हूँ और जबान का पक्का हूँ, जो बात कहूँगा वो सही कहूँगा, चाहे गरीब हो, चाहे नरम हो, चाहे किम्मे भी मान लो।" क्या कहता है, कैसे क्या होता है? हेलो। हे रे कहे के उल्टा नहीं फिरूंगा, सदा यज्ञ में कदम धरूंगा। रे कह के उल्टा नहीं फिरूंगा, सदा आगे में कदम धरूंगा। महाराज जीऊंगा इतने, जीऊंगा इतने, उल्टा नहीं फिरूंगा। ये मेरे भाई राजपाल 51 रुपये से मान सम्मान करते, धन्यवाद करते, धन्यवाद, धन्यवाद। ये राकेश पहलवान 100 रुपए से मान सम्मान करते हैं। ये मेरे भाई सुरेंद्र फोटोग्राफर 100 रुपए से मान सम्मान करते हैं। धन्यवाद करते, धन्यवाद, धन्यवाद। देख भाई, बात सुण ले। इब न्यू तो मन्नै बेरा है, तू एक रंग में दो रंग फंसावेगा। क्यों? इसका नाम है राजेश खन्ना शर्मा जी। एक बार करवा लिया था खन्ना साहब ने इसका प्रोग्राम, सारी रात रुपये बगाए इसके। अर तड़के इस तै न्यू बोले, "पंडित जी घर के ना चालिए।" वे न्यू बोले, "पंडित जी आ रहे हो?" बोला, "सारी रात रुपया की बाण कटवा दी।" तो भाई रंग तो न्यू सै देख। तू बड्डा भाई, लाडला भाई, गधा तू ले जा, मन्नै कोई एतराज नहीं। पर न्यू रंग तो खसम मिला तो लवा तो ला। ए मेरा। फिर आज ते पहल्या इसा जुल्म किते और ना देख्या। आज ते पहल्या इसा जुल्म और ना देख्या। डंगर ढोर ना देख्या, मनुष्य का जोर ना देख्या, मनुष्य का जोर ना देख्या रे, इतना शोर ना देख्या मन्नै रे जंगल बियाबान में। Hello, hello. भाई सुरेंद्र राठौड़ जी, भवानी खेड़ा से, हमारे लिए बहुत ही आदरणीय दादा नंदलाल जी के सुपुत्र लाला भाई पाथरवाली से, मेरे लिए बहुत ही आदरणीय मानेरी से टीटी पहलवान जी, भाई देवेंद्र माई खुर्द से, मेरे लिए बहुत ही आदरणीय मेरे लाडले विकास खरक से 100 रुपये से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। बड़े भाई बहुत ही आदरणीय मुकेश भाई न्यू कहें 200-200 रुपये दोनों आ गए, ये इनका करया 200 रुपया काम ही नहीं। 400 रुपये से मेरा ही मान सम्मान कर रहे, बार बार। देखिए, पीस्या घणा लालची है जमा। काम काम कोनी, धुर ठोकूंगा तेरे। ओ, पहलम बंदड़ा लिया करते साइकिल पे। अर ठाडा छोरा करके नरेंद्र तक साइकिल पकड़ा दिया। अब ठाडा छोरा आबा बटी उन्हें साम लेगा। वो छोरे आले ने मारी खरीज बगा के, अर वो साइकिल दिया छोड़, खरीज चुगण लग गया। और उस बटेऊ की बंदड़े की नास फूट गई। अरे न्यू बोल्या नरेंद्र, ठाडा छोरा करके तेरे तक ये साइकिल पकड़ा था, अर तने बटेऊ की नास फोड़ दी। बोला, ओ ताऊ, पीसा खातर तोड़ दूं बटेऊ की नाड़। कैसे? क्या बात है, पंडित जी? करूंगा, गंगा जी में न्हाया करूंगा, मैं गंगा जी में न्हाया करूंगा, मैं जीऊंगा तन्ने। तो भाई, यो बात तो यो सही कह, तर्ज तो इसी मारेगा। अर फेर इस तै बूझ ले के तर्ज कौन सी थी, ना के साजिंदा ने बेरा, ना इसने बेरा। तर्ज तो इसी गावे यो। ये भी इस तर्ज ने गाण लगे, वो ताने मारे मेरे जिगर में। बहुत बढ़िया भाई। अर साई पाया पाओगे, देख लियो। आखिर में पीसे लेगा बूंदिया पे। या और कटवाए दो। क्या बताया तीसरी बात? हे रै सुण करके आवाज बाबा होके न त्यार। सुण करके आवाज बाबा। और उसकी सुण पुकार चाल्या, लिकड़ कुटी तै बाहर चाल्या, वो लिकड़ कुटी तै बाहर चाल्या, बाहर की सांकळ मार चाल्या, वो अपणे कुटी मकान में। हर के कान में रोणे की आवाज, बाबा के कान में। ये हमारे लिए बहुत आदरणीय हमारे गुरुजी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। हाँ। गाड़ी में बैठे थे। न बोला, भाई साहब, प्रोग्राम कम हो गए, मन्ने तो और काम छेड़ना पड़ेगा। मैं फिर तो नाई की दुकान कर ले, ठाडा छोरा अपना काटे जाइए खड़्या खड़्या। बोला, पीवण ने तन्ने होक्का देवांगे, गाहक पटाण का मौका देवांगे, एक नाई का खोखा देवांगे, खूब बनाइए बाल, तन्ने कैंची देंगे, उस्तरे देंगे, राच्छा की रखिए संभाल। देखो, एंडी एंडी बात करते हो, लेखक एक एक केरा के पड़्या है। बोला, शीशा साफ करे पाछे तू सारा काम जमावेगा, आंदे जांदे माणसां की ठोडी की तरफ लखावेगा। पहला गाहक दुकान पै आवे, तू सोचो जणो शेव करावे, आंदे यो कुर्ता ठावे, काके काटिए बाल, तन्ने कैंची देंगे, उस्तरे देंगे, राच्छा की रखिए संभाल। कैसी दृश्य? ये मेरे भाई सुमेर, मेरे भाई ने नाम नहीं बताया, 51 रुपये से मान सम्मान करते सुमेर भाई साहब, 100 रुपये से मान सम्मान करते, धन्यवाद। अरे धर्म की खैंच दी लकीर, आगे अपनी तकदीर। अरे गरीब वीर का भागी होगा, ठाडे का ना साथी होगा, नहीं गैल माटी होगा, वीर गैल माटी होगा, जीऊंगा ये मेरे छोटे भाई टीटी मोटा पहलवान के छोटे भाई मानेरू गांव से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद करते, धन्यवाद। बात नहीं बताई, विनोद ने 100 रुपये देख के कही, न्यू नहीं कही। आई किमे शर्म तने? जणु साहूकार मिरासी चबोड़ कर रहा हो। चौथी कली को ध्यान से सुन, और ध्यान करेगा ना तो न्यू भी हो जाएगा। कैसे, क्या बता? श्री लक्ष्मी चंद सतगुरु सेवा कर, गाना आ जागा। लक्ष्मी चंद सतगुरु सेवा कर, गाना आ जागा। ठिकाना ठा जागा, राग बनाना आ जागा, राग बनाना आ जागा, साज बजाना आ जागा, तन्ने खेले सुर की तान। फोन पर न्यू कहण लग गया, भाई मास्टर जी, मेरे तो मोस आ रही है, मैं तेरी मोस ने बोंद में तोड़ूंगा। दोनों पायां कै टाटकी बांध रहा, जणो बकरी का दूध टपके है। देखो भाई, होली का त्योहार है, हंसना हंसाना भी जरूरी है। नरेंद्र से तो मजाक किया, फिर बाकी न्यू कह दे, भाई साहब, मेरे यार डांट ना मारया कर तू, मेरे यार क्यों जात ना दिया कर। मुंह भी जात, पांच बच्चे की सेठानी है। ये सुरेंद्र और राकेश दोनों भाई 200 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद। अर हंसदा न्यू करे, हाँ, हाँ, हाँ। हंसना ही प्रेशर नहीं आंदा डाकी ने, जो दूसरे जुबान में बोल रहा है। धन्यवाद करते, धन्यवाद। ओहो, पंडित जी, ओहो। श्री मांगे राम हाथ में मारूं, सदा की बात बताऊं। मांगे राम हाथ में मारूं, सदा की बात बताऊं। अरे तारी जुल्फां पै डुलूं ना, खाके फीम घणा झूलूं ना, रे खाके फीम घणा झूलूं ना, लक्ष्मी चंद का गुण भूलूं ना, पीऊंगा। ये मेरे भाई राजपाल 51 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद करते, धन्यवाद। या इसकी घर की कंपोजन थी भाई। हाँ, अपना डाटा पाटा ठोक के ले रहा था यो।